जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के सरिता। आप सबको झन ला बता देना चाहत हूँ, जैसे कि आप मन वीडियो देख के जान ही डरे हो मैं का सीखे ल जात हूँ। तो बहुत झन के मैसेज आथे कि दीदी, अच्छा मैं अभी पोस्ट नहीं करे हूँ, पता है। और बहुत झन ना वो मैडम के वीडियो ला देख के बताथे कि अच्छा तो दिव्या मेकओवर मेकअप सीखे ल जाथस का दीदी, मैं तोर वीडियो ला देखे हूँ ओकर प्रोफाइल में या वीडियो डाले तेमा, ऐसे करके ना बहुत झन मोला मैसेज कर डरिस हे। तो ओकर लिए दिल से thank you कि तुमन पहचान रहे हो अपन सरिता ला। ऐसी मया बनाए रखो, आगे भी बढ़ा के लेके जाहू ये सरिता ला, ठीक है। तो बस यही मया दुलार चाहिए रहिस हे। आज हमर मन के क्लास ह खत्म हो गए, मतलब खत्म नहीं होए, मैं मोर हस्बैंड ला ना, मतलब आईफोन बनवाए ल जाही, थोड़ा से मेमोरी प्रॉब्लम हो गए हे, तेकर सेती मैं आ गे हूँ, काबर कि उही में तो अच्छा अच्छा फोटो खींचही ना, जब मैं तैयार होहूँ, मैं है ना मोर ब्राइडल मन ला मतलब तैयार करूँ, जो भी लुक होही ओकर, तो वही में फोटो खींचही, तेकर सेती एला ना बनवाए बर लेगही ऐसे करके। देखो मोर बाबू सोते हुए कितना प्यारा, कितना क्यूट लगत है ना। बाबू हमेशा ऐसे ही आते जाते सोत सोत जाथे, अपन माँ पे गे हे, बिल्कुल अपन माँ पे गे हे भाई। तो आप मन ला वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक कर दे संगवारी हो। वैसी मेकअप वाला वीडियो देखना चाहत हो ना तो मोर नया आईडी बनने वाला है बहुत जल्दी, तो आप मन इंतजार करो मोर नया आईडी के, वहू ला फॉलो कर लू, ठीक है। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, बाय बाय।